बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। बोल मौली माता की जय। बोल शीतला मैया की जय। बाबा औघड़नाथ की जय। कुकुर देव महाराज की जय। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। विधि गणेश शिव शारदे तुम्हें करौं कर जोर। होहु प्रसन्न पुरवहु सकल मंजू मनोरथ मोर। गुरुमूर्ति गति चंद्रमा सेवत नैन चकोर। अष्ट पहर निरखत रहूं गुरु चरण की ओर। सरस्वती ने स्वर दिए हैं, गुरु दिए हैं ज्ञान। अरे माता पिता ने जन्म दिए और रूप दिए भगवान। रूप दिए भगवान शारदा पहले तुझे मना। और आके कंठ विराजो भवानी, मैं राग छत्तीसो गाऊं। गणपति चरण मनाई के व्यास देव धारी ध्यान। महाभारत भाषा रचे सवल सिंह चौहान। सवल सिंह चौहान मोर रामा, सवल सिंह चौहान। ओ सवल सिंह चौहान मोर रामा, सवल सिंह चौहान। ओ सवल सिंह चौहान मोर रामा, सवल सिंह चौहान। सवल सिंह चौहान मोर रामा, सवल सिंह चौहान। श्री कृष्ण चंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन दुर्लभ बार बार नहीं आई। भाई मानुष तन दुर्लभ बार बार नहीं। श्री कृष्ण चंद्र के भजन करो रे भाई, मानुष तन दुर्लभ बार बार नहीं आई। रे भाई मानुष तन दुर्लभ बार बार नहीं। रे भाई मानुष तन दुर्लभ बार बार नहीं आई। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ। आदरणीय दर्शक दीर्घा श्रोता समाज, जतेक झन भी इहाँ सकलाए हे, ए ग्राम के मोर दीदी बहिनी मन, आदरणीय पिता तुल्य बड़े भैया मन, भैया मन ले पहिली एक ठन निवेदन हे, थोड़ा बीच में जगह हे, तेमे आके बैठ जाव। काबर बेरा अतेक हो गे हे, त अउ माता राम मन आही कहिके नहीं लागत हे। अउ एकदम पाछू डहार बैठ गे हो, तेकर कारण काकरो चेहरा नहीं दिखत हे। त निवेदन हे, थोड़ा सामने आके बैठ जाव। अउ माता राम मन घलो एक कन खसक सकत हो, त आगू तनी आ जाव। त सबले पहिले आप जम्मो झन ला सादर प्रणाम हे। अउ मोर डहर ले, अउ अपन ये पंडवानी मंडली के डहर ले, ये नवरात्रि के पर्व के हार्दिक बधाई। अउ धन्यवाद एकर बर, काबर कि अतेक पावन अवसर में, ये नवरात्रि के पावन अवसर में, अतेक पावन धाम में हमन ला अपन प्रस्तुति ला दे के अवसर दे हो, तेकर बर आप मन के धन्यवाद। वैसे तो मैं कोई ज्ञानी नोहंव दाई हो, मोर पास में कोई ज्ञान नहीं है, फिर भी आप मन के बीच में मैं ये महाभारत के कथा ला कहे बर खड़े हंव। अब महाभारत कोई छोटे मोटे ग्रंथ तो आय नहीं, बहुत बड़े ग्रंथ हरे। एकर मैं का बखान करे सकहूं? अपन टूटे फूटे वाणी में जेन ला मैं अपन सियान मन से सुने हों, जेन ला आप मन से सुने हों, उही ला अपन शब्द में कहे बर जावत हों। यदि मोर कथा में कोई भी प्रकार के गलती हो जाही, ये मोर संगीत पक्ष के कलाकार मन से कोई भी प्रकार के गलती हो जाही, तो दोनों हाथ जोड़ के आप मन से निवेदन हे कि हमर गलती ला पकड़ के जरूर हमला बताए के कोशिश करहू, जरूर हमला सिखाए के कोशिश करहू, ताकि आप मन के बताए ले हमन अपन गलती के सुधार करबो, अपन त्रुटि के सुधार करबो। अउ जतेक भी इहाँ मोर ले बड़े बुजुर्ग अउ सियान सकलाए हे, ते मन ला मोर डहर ले अउ मोर ये पंडवानी मंडली के डहर ले दोनों हाथ जोड़ के सादर प्रणाम हे, सत सत नमन हे अउ सादर जय सीताराम हे, जय सीताराम हे, जय सीताराम हे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय। मोर आवाज समझ नहीं आत? समझ आथे, नहीं आथे? आथे? एती वाली मन ला समझ आथे, नहीं आथे? ओकरे बर केहेंव, एक कन आगू खसक के बइठ जाव, त सुनही कहिके। अच्छा, नहीं सुनात रही, तेकर सेती नहीं खिसके ओकर। समझ आवत हे, नहीं आवत दीदी हो, बने बताव ना गा। आवत हे? अउ भैया मन ला नहीं आवत हे? आवत हे ना? त समझ आवत हे, कन महू लगना चाहिए कि समझ आवत हे करके। सबो कोई जोर से जयकारा लगाना हे, काबर अतेक बेर में जयकारा लगाएंव, काकरो मुँह ले जय नहीं निकलिस हे, देखत हूँ मैं, हाँ। त सबो कोई जयकारा लगाना हे। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। कइसे करथो वो? अइसने जय बोलत हे, हाँ। ओ बबा मन ह, दू तीन झन मन, एक आप नहीं हो का बबा हो तुमन ह? ओ बेचारा मन बने दूनों हाथ ला उठाए रहिस, दुए तीन झन ह, बाकी झन मन नहीं उठाए रहिस हाथ ला। त इहाँ के मन अइसने जय बोलथो का कथों। त जब भी जयकारा लगाथो दीदी हो, त हमेशा दोनों हाथ ला ऊपर उठा ले करो, हमेशा दोनों हाथ ऊपर उठा के ही जयकारा लगाना है, ठीक है? बोलिए भक्त वत्सल भगवान की जय। बोल दे बांके बिहारी लाल की जय। बोल नौ दुर्गा मैया की जय। अपने अपने माता पिता गुरुदेव भगवान की जय। अइसे अउ सुरता करवाए ल मत लागे, नहीं लागे ना? हाँ, ठीक। आजा सा ना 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 ना, आजा आजा दाई ज्ञान देवैया माता सरस्वती, ये सभा में आके तैं विराजमान हो जा माँ। मोरे बंसी बजैया ला बंदत हवं बाबू। मोरे बंसी बजैया ला सुमरत हवं बाजी। मोरे भरे सभा में आजा जा मोर भाई, बोल भजन बंद गाँव का मोर भाई, बोल सिमरन कर गाँव का मोर भाई। ये दे महाभारत के कथा सुनाए गावो। जय हो। गुरु वैशंपायन मुनि बोले काजी। ये नानी, हाँ। गुरु वैशंपायन मुनि रिहिस ना, हाँ। तेन ह यमुना नदी के किनारे में, अच्छा। अउ राजा जनमेजय ल बइठार के, हाँ। बड़ा सुंदर कथा सुनावत रहे। अउ का कहत हे जानथस? का कहत हे वो? कहे बेटा, हाँ। ये कथा ला तैं ध्यान लगा के सुन ले। सुन ले भैया। काबर कि ये कथा सुने से कतको पाप ह तर जथे। ये हो। ये पाप के नाश हो जथे। हाँ। ए नानी। आओ। बइठ के राजा जनमेजय हे तोन कथा ला सुने बर लगे। सुने बर लगे भैया, का कथे जी? दोनों हाथ ला जोड़ के कहे गुरुदेव। हाँ। आप मोला महाभारत के कथा सुनाए बर जावत हो। सुनाए बर जात हो गुरुदेव। पर एकर पहिली मोर एक ठन निवेदन हे। हाँ। कि ये महाभारत के कथा के पहिली आप मोला पांडव के वंश के नाम ला बता देतेव। बता दो। मोर पूर्वज मन के नाम ला गिना देतेव। जय हो। तो गुरु वैशंपायन मुनि एक एक कर पांडव के वंश के नाम बताने लगे ना। बताने लगे भैया। राजा जनमेजय सुने बर लगत। सुने बर लगे भाई। आप मन से भी मैं निवेदन करत हूँ कि ये पांडव के वंश के नाम ला जरा ध्यान से सुनो। अउ हो सके ना तो गिनती लगावत रहो के पांडव मन के कतेक वंश हे तेला। कृष्ण के पुत्र मारीच। मारीच। मारीच के पुत्र सुरसभा। हरे हरे। सुरसभा के पुत्र स्वयंभू। हाँ जी। स्वयंभू के पुत्र नक्षत्र। हाँ। नक्षत्र के पुत्र बुध। हाँ। बुध के पुत्र नाहुष। ये ले। नाहुष के पुत्र अनुपम। यहाँ दे। अनुपम के पुत्र सरजती। वहाँ दे। सरजती के पुत्र प्रजामा। हरे हरे। प्रजामा के पुत्र भोज। हाँ जी। भोज के पुत्र भरत। भरत। भरत के पुत्र माजमित। माजमित। माजमित के पुत्र ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के पुत्र विष्णु सुता। विष्णु सुता। विष्णु सुता के पुत्र सोमवंश। सोमवंश। सोमवंश के पुत्र शांतनु। शांतनु। शांतनु के पुत्र विचित्रवीर। विचित्रवीर। विचित्रवीर के पुत्र पांडु। पांडु। पांडु के पुत्र अर्जुन। हाँ। अर्जुन के पुत्र अभिमन्यु। अभिमन्यु। अभिमन्यु के पुत्र परीक्षित। परीक्षित। अउ परीक्षित के पुत्र राजा जनमेजय। राजा जनमेजय हरि गा। ये दे भाई। वही राजा जनमेजय ला सुनावत हे गुरु वैशंपायन मुनि। हाँ। महाभारत के कथा। जरा ध्यान लगा के सुनव गा मोर भाई, महाभारत के कथा सुनावत गा मोर भाई। ले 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 मोर कथा गा मोर भाई। चंदैनी गोंदा फूल गे, राजा फूल गे, फूल गे, राजा। चंदैनी गोंदा फूल गे, राजा फूल गे, फूल गे, राजा। राम भजो राम जी, राम भजो राम। राम भजो राम जी, राम भजो राम। ये दे महाभारत के कथा ए ना मोर भाई, ये दे वही समय में सुनी ले ले ले। मोर भाई। देखो भैया राजा जनमेजय। कैसे सुंदर ढंग से गुरु वैशंपायन मुनि करा ले कथा सुनात हावय वो। रामे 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 मोरी रामे रामे भाई। पांचों ये पांडव के कथा ला गावो। पांचों ये पांडव के कथा ला गावो। महाभारत कर कथा गा, ये दे कथा गा, मोर भाई। ज्यादा मजा के कहानी वो, ये कहानी गा, मोर भाई। ये ना, नहीं। ए भजनही। काय? ते वंशावली बताए, कतेक झन मन गनिस वो? पूछ ना। कोन कोन गनती लगाए हो दीदी मन हो? हमू मन तो बूड़ गे हन, आज बइठे हन ते। हाँ, पाटा म बइठे रहन ना, त ऊंच में दिखे सबो झन। अब ये भुइयां म बइठे हन ते सबो झन तो एके बरोबर हो गे हन। त कोन कोन गिने हो वंशावली, बता तो। के ठो हे? 22, 20, 21, 21 ठो। 21 ठन कोन कोन हे ते मन हाथ उठा दे। रहा नहीं, हाथ एक झन गिने। ते बता बाबू। ये गिनत रहिस, फेर आधा बीच में छोड़ दिस। बता न गा, के ठी गिने हस? कतका कन गने बाबू, बता दे, तोर भौजी पूछत हे, हैं? बता दे। देख ना, बाबू किहिस त मैं बने का। लइका हे त बाबू नहीं कबे त काय कबे? नहीं, गुड्डू, गुड्डी, जैसे भी होय, कते का, ते थोड़ा से बाबू किहिस त मोला अच्छा लागिस वो। लइका मन ला बाबू कथे। त देवर बाबू ये का, तोर भौजी पूछत हे, कतका गने हस? बाँचे खोचे ले बता दिही कहत रहेंव बाबू, बता दे। के ठो? 20 ठन। ओ दे, बाँचे खोचे। ये 20 ठन, ओ 21 ठन, ओ दो एक झन 21, ओ 22। चलो भाई, ताली बजाओ, 20, 21, 22 वाला मन बर सबो। बने बजाओ ना वो। जे मन नी बजात तेकर मन बर मैं बजा देथों। नेता आय रिहिस तेकर बर ताली बजाए नहीं हो का वो? ओकर बर बजा डरिस गा, हमर मन बर काला बजाही, हमन थोड़ी ना हन। तब नी बजाओ, त हमी मन ला बजाए बर लागही। ते नेता थोरे हस, ते में तोर बर ताली बजाही, ते त नेता ही ना हस। त गिने बर गिनेंव, फेर एक दू दी ठन ला छोड़ देंव सबो के सबो। 23 वंशा पांडव के बताई, अउ महाभारत गुरुदेव। 23 ठो वंश हे पांडव मन के, जेमे कि आखिरी राजा जनमेजय हे। अउ जी। अउ वही राजा जनमेजय ला गुरु वैशंपायन मुनि कथा सुनावत हे। कथा सुनावत हे कोन? कहे बेटा, ते तोर पूर्वज मन के कथा ला सुन ले। सुन ले भैया। पांडव मन के समय के बात ला बताए बर लगत हे ना। बताए बर लगे भैया, कोन सा कथा हे बताए लगत हे। तो ये एक समय के बात हे, कुंती मैया रिहिस तेन ह बइठ के। अच्छा। अब अपन अंगना में बइठे रहे। हाँ। अपन अंगना में बइठ के देखत रहे महाटी डहर ला। अब महाटी तनी देखत देखत ओकर दूनों आँखी ले आंसू निकलत रहे। निकलत हे भैया। कुंती मैया बइठे रिहिस ना नी, अब मार ओकर दूनों आँखी ले आंसू बोहावत। आंसू बोहावत हे भैया। पांडव मन घर में नहीं रिहिस। पांडव मन रहतिस त रोवन देतिस का मन। पांडव मन ह घर में नइ रिहिस हे, कन्हो के कन्हो नइ रिहिस हे। अच्छा। अब भीमसेन रिहिस तेन कहाँ गे रिहिस हे? चंदवा डोंगरी। ये दे भैया। चंदवा डोंगरी में जाके कांदा कुसा मन ला कोड़ कोड़ के, कोड़ कोड़ के, कोड़ कोड़ के खात रिहिस। खावत हे। अउ उहाँ ले आके देखे त कुंती मैया बइठे हे रोवत। वाह भैया। अउ कोनो बेटा ला अच्छा नइ लागे, ओकर आगू में ओकर माँ रोवत रही। हाँ जी। दुख सुख के बात अलग हे। हाँ। अब अइसने कोनो बइठ के रोवत रही, त कोनो बेटा ल बने लागही हो? लागही हो? कइसे करथो दई चिटना पोट? कोनो बेटा ल बने लागही का? नइ लागे नहीं। अब भीमसेन तो तमकहा आदमी। एक कनिक में माता कुंती ल देखिस तो कहे, "माँ, कोन तोर सन ऊंचा आवाज में बात करिस बता, मैं ओकर जबान ला खींच लूं। कोई तोला आंखी देखाइस त बता, मैं ओकर आंखी ला निकाल लूं। पर तैं रोवत काबर हस माँ?" काबर रोवत हस दाई वो? कुंती मैया कहे, "बेटा, अरे कोई मोला आंखी नइ दिखाए हे, कोई मोर सन ऊंचा आवाज में गोठियाए नइ हे बेटा भीम।" ये दे भैया। त कहे, "माँ, तैं रोवत काबर हस?" काबर रोवत हस दाई? अरे बेटा, मैं रोवत थोड़ी ना हों, मैं तो एकर बइठे रहे हों। उती डहर ले बड़ोरा आइस ना, त कचरा मोर आँखी में खुसर गे बेटा। खुसर गे बेटा। अउ वो आँखी में खुसर गे, तेकरे सेती आंसू निकलत हे। निकलत हे रे लाला। भीम कहे, "नहीं दाई।" हाँ। लइका रहे त भुलवारे त भुलवारेस मैया। हाँ। अब बड़े हो गए ना, भुलवारे बर नहीं बने। नहीं बने दाई वो। लइका मन ला भुलवार दे। अब बड़े हो गए, तेला कोन भुलवारही? नहीं भुलवार सके भैया। अउ लइका मन थोड़ी ना हे, बड़े मन थोड़ी ना हे, वइसने बात। हाँ। भीमसेन कहे, "माँ, आज तो बताए बर पड़ही आप ला का बात हे। काबर आप रोवत हो, काबर मोर कर झूठ बोलत हो? आप रोवत हो मैया, काबर रोवत हो?" काबर रोवत हो दाई? कुंती मैया कहे, "बेटा, हाँ। अरे तुंहर सबो झन के बिहाव ल कर डरे हों भीम। कर डरे हों बेटा। एक झन बेटा मोर नकुल के बिहाव ल नइ करे हों। अच्छा। अब इही चिंता में कि अतेक समय हो गे बेटा, मोरो हो गे हे। हाँ जी। पांचों झन के बिहाव ल कर देतेंव त मैं गंगा नहा डरतेंव भीम। गंगा नहा डरतेंव बेटा। पर एक झन बेटा के बिहाव नइ होय हे, इही चिंता में बइठ के मैं ह रोवत हावंव। ये दे भाई। कुंती मैया कहे, "बेटा, अच्छा। मैं नकुल बर चिंता करके रोवत रहेंव।" चिंता करत हों कथे का? का कथे? मन की बातें मन में जाने जा। हरे हरे। अपन बेटा ला वो बतावय। मन कहन लागे भाई, कइसे वो भीम ला बतावय गा, ये दे बोलन लागे भाई। कइसे वो मैया हा बोलत हे वो, समझावन लागे भाई। कुंती मैया बताए बर लगे, बेटा। हाँ जी। अरे कोन जगह ले लड़की मिलही, कोन राज्य के बेटी आही? बेटी आही। इही ला सोच के मैं चिंता में हवं। पड़े हूँ भैया। भीम कहे, "माँ, तोर पांच झन बेटा के रहत ले तैं चिंता काबर करत हस? हाँ जी। जब तक हमन हन, तोला चिंता करे के जरूरत नहीं हे दाई। हमर रहत ले तैं चिंता करबे। हाँ। अउ चिंता करत हस, वहू तो बइठ के आंसू बोहावत हस दाई।" अच्छा। अइसे करना ठीक बात नहीं हे मैया। ठीक बात नहीं मैया। भीमसेन रिहिस तेन जतेक, वहाँ 10 झन पंडित, बड़े बड़े पंडित मन ला बला के ले आनिस। लाने हे। सब कोई लान डरिस। अब लान के सब झन ला कहे, "सब कोई विचारो।" अच्छा। देखो सब पोथी पुराण मन ला। हाँ। सब कोई देखत हे। भीमसेन कहे, "सब देखो अउ लगन ला बताओ।" लगन बताओ भैया, कहाँ लगन ला बताओ, कोन राज्य के लड़की हे, कोन राजा के बेटी हे, का नाम हे ओकर? ये दे भैया। अउ कोन से दिन में बिहाव होही? बिहाव होही तेला। पंडित मन ला कहे, "बताओ।" तो बेचारा पंडित मन देखत हे गा पलट पलट। अच्छा। सब पोथी पुराण, वेद शास्त्र ग्रंथ मन ला पलट पलट के देखत हे। तो का दिखत जानत हो दाई हो? का? जेकर बिहाव देखाय बर आए ना, हाँ। ओकर बिहाव ह नी लिखाय हे। नी लिखाय हे भैया। बिहाव नी लिखाय हे कहत हे, बाम्हन मन एती वेद ला देखे, ओती भीमसेन के मुहूँ ल देखे। फेर वेद ला देखे, फेर भीमसेन के मुहूँ ल देखे। तब ओला पसीना जी जब छूटन लागे, जब ओला पसीना तब छूटन लागे। बाँचही गा तो बड़ चिंता में। ये भैया, मोला देखन लागे, मोला बाकी पंडित हा ये भैया, जब देखन लागे। छोटी छोटी गैया, छोटे छोटे गाय, सटत मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे गाय, सटत मेरो मदन। मोर बाकी पंडित हा ये भैया, मोला देखन लागे भाई। मोर भीम बलि राजा ये भैया, मोला देखन लागे भाई। बाम्हन मन ला गे रहे पसीना छूटे बर। अच्छा। काबर एमा देखत हे, मैं नकुल के शादी लिखाए नहीं। शादी नहीं लिखाए, अगर हमन कोनो बतात हन, त एक गदा दिही त हमर मन के प्राण छूट जाही दादा। अउ पांडव में कोनो दूसरा भाई लाने घलो नहीं हे हमन ला। हाँ। ये भीमसेन लाने हे। इही खोज खोज के हमन ला लाने हे। अउ एकरे करा कन्हो नइ हे, ये मेर रास बर अगनी माढ़त हे, ये मेर नइ हे कन्हो कहि देबो, त हमन ला मार पड़ जाही बबा। ये दे भाई। अउ जानत हे मन, हमन ला मरना नहीं हे, करा घूम जा। हाँ। चिंता में पड़े रहे, का करन, कैसे करन, का बतावन, का बोलन, कोन बचही हमन ला? ये दे भैया। भीम कहे, काला बोकर बोकर देखत हो, बताओ ना, कोन राजा के लड़की हे, काकर बेटी हे? अब हिम्मत करके एक झन पंडित कहे, महाराज, आओ। आप देख लो पूरा वेद शास्त्र मन ला खोल के। कोई जगह नहीं हम हर लिखा। सब के सब देखेन महाराज, पर एमे आपके भाई नकुल के जोड़ी नहीं लिखा। जोड़ी नहीं है। नकुल के बिहाव नहीं लिखा है महाराज। हाँ जी। चांटी से लेके हाथी तक के जोड़ी लिखे है ब्रह्मा जी। मानव तत्व होते हुए आपके भाई के जोड़ी नहीं लिखा है। लिखा है भैया। अतना सुन के भीमसेन सोझ बाय रही कथो। ये एड़िक रिस ओकर तरवा म चढ़ गे। अच्छा। एक तो सरी बेरा म बतात रहिस, अउ ले देख बताइस त कहत हे बिहाव नहीं लिखाय। वाह भाई। त ओकर रिस रहिस तेन तरवा म चढ़ गे। अउ का करत भीमसेन ह? जतेक वेद शास्त्र पोथी पुराण ग्रंथ मन रहिस ना, हाँ। ये ठन कमरा ल जठा लिस। जठा लिस भैया। कमरा काला कथे जानथो दीदी? कमरा वो काला कथे? काला कथे कमरा? बताओ ना, कैसे करथो? कसम खा का हो का मोर संग नी गोठियान कही? नहीं, नहीं, भात खाए, भात। खा डरे हो? हाँ। अच्छा, ओकरे सेती नहीं, ज्यादा खा डरे होगा। भात नहीं खाही का, कब ले तोर बर रहे रही, 9, 9:30 बजत हे तेहा। त हम एकर मन बर हावन, तय मन हमर मन बर नहीं रही सके, अक्का नहीं। वो ह तोर सेती, ते हवस ते ह। ते नवरात्रि संग 10 रात्रि रहे। कैसे करबो दाई? त कमरा जानथो काला कथे? नी जानो। पहिली जमाना म आय, आजकल नी आय। एक ठन ओढ़े काय अलकरहा गड़थे सही। हाँ, भेड़ी भेड़ा को कर खा ले हे, अरे वो बाल बाल ओल बनाए रहा। कि जानत हस? तब? यहाँ दिन नानचुन जाना कतो, जानत हो कथे, हम नी जानत रहे हन। हम जानबे नी करते न, 2 साल पहिली एक जना कमरा पूछिस, त रूम ला कथे कहि, रूम कहि दे। काला कथे कमरा किहिस, त रूम ला कहे। त रूम ला कथे कमरा, ओढ़े काथे नो नी कहि बताइस हे। हम जानबे नी करते न, एक ठन कथरी म खुसरे हे त जान डरे। देखाइस माँ, इला कमरा कथे रे कहि के। त देख डरे, नी देखे घलो नी रहते। बने जानत बिचारा नानचिन हे। त वो कमरा लान के बिछाइस, मार वेद शास्त्र मन ला रखिस, सब ला जमा दिस। अब बांध दिस, मोटरा बना डरिस बड़े जान। ये दे भैया। अब मोटरा बना के बोही डरिस भीमसेन। अब वो के का करत हे? जउने समय कर बेरा में वो जावा लग जाई। अरे जावत हे काया, मोरे पोथी पुरान ला, ओह बोहे हवे दीदी। ये दे गुस्सा के मारे, मोरे गदाधारी हा, चले जावा लागे दाई। ये दे तरिया के डहर, अरे जल्दी आओ जल्दी, ओह जावत हे काया, मोरे गदाधारी भीमसेन हा। चले जावा। मार पोथी पुराण मन ला धरे रहे, अउ रेंगा चले जावा। मोरे कम्बल में बांधे हे वो, तब वो ग्रंथ धरे। मार पोथी पुराण मन ला धर के रेंगत रहे, जजरंग, जजरंग, जजरंग। सब ग्रंथ ला धरे हे भैया। अब ओती कृष्ण कन्हैया रहिस तेन द्वारिका में मार अपन आसन में बइठे रहे ना। देखत हे कैसे होगे, का होगे। ये ती भीमसेन सब ग्रंथ मन ला बोहक ले। बोहक के जावत हे। अब बोहक लेगत हे, तरिया तनी जावत, त काबर जावत होही, जान डरे। काबर? सबो ल ठंडा करे बर लेगत हे। अब एती पांडव मन कहते, "कइसे करथस जी?" त भीमसेन कहे, "भइया, ये में जब हमर भाई के शादी नहीं लिखाय हे, त वेद शास्त्र मन हमर कोई काम के नहीं हे।" काम के नहीं हे। काम के नहीं हे, त मैं एमन ला ठंडा करे बर जावत हूँ। मार क्रोध में निकले हे भीमसेन। निकले हे भइया। कन्हैया बइठे रहे अपन आसन में, तब ओकर सिंहासन रे भइया, जब डोलन लागे, तब ओकर सिंहासन रे भइया, जब डोलन लागे। कन्हैया के सिंहासन डोले बर लग गे। रुक्मणी देख के कहे, "ये करिया, काबर हालत हस?" हाँ जी। कन्हैया कहे, "देख ना रुक्मणी, वहाँ भीमसेन का करत हे ला?" ये दे। ये तो सबो वेद शास्त्र मन ला लेगत हे, वो ठंडा करे बर। हाँ, सब ग्रंथ ला लेगत हे। दुनिया दुनिया में ग्रंथ नाम चीज नी रही। अब ये कहूँ ये मन ला ठंडा कर दिही, त काली के समय में हमन ला कोन जानी? कोन जानी भैया? कोन हमर पूजा पाठ करही? अरे वेद शास्त्र के नाम नहीं रही। आओ। कन्हो तो जानबे नहीं करही आने वाला युग में पूजा पाठ मन ला। हमन तो वीरान बन जबो, हमन ला कोनो नहीं जानही। ये मन ला ठंडा कर दिही त गड़बड़ हो जाही। कथे का? का कथे? मोला झनी बनाबे बीरान, मोला झनी बनाबे बीरान, हरि मोला लहरा ले ले ना, हरि मोला लहरा ले, हरि मोला लहरा ले ले ना, हरि मोला लहरा ले। जानी काया के करे गुमान, मोरी जानी बनाबे बीरान, तोरी काया के झन कर गुमान, मोला जानी बनाबे बीरान, हरि मोला लहरा ले ले, हरि मोला लहरा ले, हरि मोला लहरा ले ले ना, हरि मोला लहरा ले ले ना। लहरा ले, हरि मोला लहरा ले, हरि मोला लहरा ले ले ना, हरि मोला लहरा ले ले। बोली दुर्गा मैया की जय। चलत रहे भीमसेन। त कन्हैया देखे त इसने में गड़बड़ हो जही वो। ये दे भैया। त मुहिल कहीं करे बर लागही। हाँ। त रुक्मणी कहे का करबे? अच्छा। तै देखत रह का करत। अपन बना लिस बाम्हन के भेष। अब बाम्हन के भेष धारण करके चले गे भीमसेन करा। आहा। मार पाँव में खड़उआ, रंग भदउआ कपड़ा, गले में गटर माला, माथ में चंदन, अपन हाथ में कमंडल लेके जावत। जावत हे। तरिया कर भीमसेन पहुंचेच रिहिस, कथे, "ये भैया, ये भैया, ये भैया, रुक तो, रुक तो, रुक तो, रुक तो।" कहाँ जात हस? का करत हस? भीम कहे, भात खाए जात हँव, जाबे का? आदमी मन देखत घलो रथे का करत हे, तभो ल पूछथे बने कही के हस। हाँ जी। पूछथे नहीं कतको झन। परछी म बइठे रही, सोझ महाटी ल दिखत हे, खाना खात हे कही, तभो ले, का करत हस वो फलानी? पूछथे नहीं। त का पूछे के जरूरत, देखत हे त। वो ह नियम हे, वो ह पूछे के। जाने? अचानक जाके तोला कहीच नहीं कही, चुप्पे खड़े हो रही त, "अई आँख हमर भात ला देखे बर आ रहिस, बने कही की के।" त अउ कही कही चल देतिस, पर जेला करत उहीच ला अउ पूछत हे, बने हे ततका बेर तो बने हे। अउ चुप्पे रही त उसने नहीं कबे दे। नहीं वो, अउ कहूँ काकरो दिमाग खराब रही त तिरगत जवाब मिलही नहीं भीमसेन से। अब हमर घर दाई ओ दारी, अब खपरा छानी घर, त छानी ल बनाए बर लागथे। त चढ़े रहन घामे घाम में खपरा ल डोहारत हन धमेला धमेला म करके, है ना। एक तो एड़ी वेड़ी बिछल जही झिल्ली, है नी, गोड़ अउ छलन जही, गिरबो छानी ल कही के, ओकर डर अलग। अब यहाँ धमेला धमेला म खपरा ल डोहारत हन ते अलग, घाम हे ते अलग, सरी भरी के पसीना निकलत ते अलग। त ओला देखते हुए एक जन, "आई भजनहीन, का करत हस या?" नाचे बर जाथों, जाबे का केहेंव। सबो ल देखत हे, सरी भरी घाम में खड़े हों, ओतना ल देख के पूछत हे, त वइसने जवाब देबे नहीं। देखत त, आई भने एक आध झन अउ बनिहार लागही का कही पूछ लेतिस, त नहीं हे। का करत हस या कहा। भीमसेन ल घलो पूछिस, का करत हस गड़ी तेहा? कहाँ जात हस भैया तेहा? ये मन ला का करबे? त कहे, भात खाए जात हों, जाबे का कहे। देखत नहीं हस का, ये मन ला तरिया के आगू खड़े होए धर के ठंडा करे बर आए हों मैं हा। त कहे, काबर ठंडा करत हस जी? मैं मन ला ठंडा करत हों काबर? ये वेद शास्त्र मन में मोर भाई नकुल के बिहाव नहीं लिखा हे। नहीं लिखा हे भैया। चांटी से लेके हाथी तक के जोड़ी लिखे हे ब्रह्मा जी, फेर मोर भाई नकुल के बिहाव नहीं लिखे। ये मन मोर कोई काम के नहीं, तेकर सेती मैं ठंडा करे जात। त कहे, कोन देखे हे मन ला? अरे हमर राज्य के बड़े बड़े पंडित मन ला देखाय हों, कोई नहीं मिलिस। त कहे, महूं एक घांव देख लेतेंव महाराज। देख लेतेंव। ओमन ला नहीं मिलिस त तोला मिल जाही? हाँ। कोन जनी मिल जाही त महाराज? भीमसेन रहिस तेन बोझा ला मड़ा। ए दे। कहे, देख ले, मिल जाही तब तो बने हे, अउ नहीं कहूं मिलही त इही वेद शास्त्र मन के संग में, इही बोझा के संग में तहूं ल नहीं ठंडा कर दूहूं, मोर नाम भीमसेन नहीं। ये दे भैया, गुस्सा भड़क गे हे। नहीं मिलही तहूं ल फेंक दूहूं इही गड्ढा में। भगवान कहे, ठीक हे रे भाई, हाँ। एक घांव देखन तो दे। अब बइठिस कन्हैया, देखत हे का वेद शास्त्र मन ला पलट पलट के, पलट पलट के, नकुल के बिहाव नहीं लिखा हे। भगवान ला टेंशन हो गे, अब का करों दादा? का करों भैया? फेंक दिही मोला, त नी बने। तेकर ले का करिस कन्हैया? हव। अपन मोर के पंख ला बना डरिस का? कलम। कलम। अउ अपन आँखी के काजल ला सियाही। सियाही बनाए हे भगवान। बना के लिखे बर लगे उही वेद में। वाह भैया। उही पुराण में लिखे बर लगत हे नकुल के बिहाव ला। बिहाव ला। त कोन जगह में लिखत हे? राज्य के नाम हे सिंदूरागढ़। गढ़। राजा के नाम हे राजा सिंदूर साय। सिंदूर साय। सिंदूरामती के बेटी मूंगामती। मूंगामती। कन्हैया का हे, ये दे महाराज, ये दे लिखा हे, देख ले। ये दे भैया। हम कहे सही कथस जी। त महाराज मैं लबारी मारहूँ गा, देख ले। ये दे रट रट ले लिखा हे, अभी जब भी दिखाथे बाबा, कइसे कोन पंडित ह नी देखिस जी, अतेक मन अंधरा हो गे। आई, अउ हम देख डारेन भई, अचानक अभी देखेन ते। कहे महाराज, सिंदूरागढ़ के राजा सिंदूर साय अउ रानी सिंदूरामती के बेटी मूंगामती के साथ में आपके भाई के बिहाव होही। होने वाला हे भैया, लिखा हे। मार खुश भीमसेन ह। वो बोझा ल फेर बांध डरिस, सब फेर बोही डरिस। अब कन्हैया ल कहे, "चल, तोला इनाम दूहूँ मैं ह।" अच्छा। अरे, ते अतेक बड़ खुशी के बात बता हस। अब बोझा ल बोही के कन्हैया ल धर के आगे फेर घर में। अच्छा। धर्मराज कहे, "ते कइसे करथस भाई? ते मन ला ठंडा करे बर लेगे रहे का?" लेगे रहे भैया। भीम कहे, "नहीं भैया, नहीं, नहीं, वो हमर राज्य के पंडित मन अकन होय नहीं देखिस।" ये दे। ये महाराज ला मिल गे गा। हाँ। सिंदूरागढ़ में हावे हमर भाई के होने वाली पत्नी हे। पत्नी, हाँ। उहाँ हमन ला लड़की मिलही भैया। अच्छा। राजा सिंदूर साय सिंदूरामती के बेटी हे। मार खुश हे मन। वाह भैया। सब कोई खुश होके भगवान ला इनाम देवत हे कन्हैया ला। अच्छा। अब बाम्हन देव बन के आए हे। हाँ। तब भगवान निकल गे तहन मुहल मार खुश हो। अच्छा। कहे बाँच गेंव रे बाबा। बाँच गेंव मंजूर पाखी में भैया। एक तो ये मोर वेद शास्त्र मन जाए रहतिस, नहीं त मैं जाए रहतेंव। अच्छा। वो तो दूनों ला फेंकइया रहिस गड्ढा में। हाँ, महूँ ल भवा के फेंक देतिस ओकर का ठिकाना दादा। बाँच गेंव, बाँच गेंव, बाँच गेंव। ये गोकुलपुरी के वासी जेकर मुड़ में मंजूर पाखी। गोकुलपुरी के वासी जेकर मुड़ में मंजूर पाखी, ओला कथे दीदी मोहन मदन मुरारी, एला कथे बहिनी मोहन मदन मुरारी। एला कथे दीदी मोहन मदन मुरारी, एला कथे बहिनी मोहन मदन मुरारी। गोकुलपुर के वासी जेकर मुड़ में मंजूर पाखी, गोकुलपुर के वासी जेकर मुड़ में मंजूर पाखी, ओला कथे दीदी मोहन मदन मुरारी, एला कथे बहिनी मोहन मदन मुरारी। एला कथे दीदी मोहन मदन मुरारी, एला कथे बहिनी मोहन मदन मुरारी, एला कथे दीदी मोहन मदन मुरारी। ये नानी। हाँ जी। मार पांडव मन खुश हो गे। अच्छा। अब बइठ के चर्चा चलावत हे, अब जाना हे सिंदूरागढ़ में। वाह भैया। भाई के मंगनी जचनी करे बर। करे बर। त तय करत हे कोन कोन जाही सिंदूरागढ़। हाँ। तय करे बर। त ये मन कहे, भीम पूछत मार खुश होके, कोन कोन जाही जी? ये दे। धर्मराज कहे, भाई सबो के सबो जाबो। जाबो। तोर छोड़ के। भीम कहे, अच्छा, सरी करनी धरनी वाला मैं, मैं। मोला छोड़ के तुमन जाहू? जाना हे ते। अइसे मैं होन नहीं दों। अरे तुमन अगुवाव तो, तुहर पहुंचे के पहले मैं पहुंच जाए रहूं। पहुंच जाए रहूं भैया। अब पांडव मन निकलिस गा मार जाए बर। तब अबड़ अकन जावत हे त खाना पीना सब रस्ता बर धर के रेंगत। धरे रे। सब कोई चलत हे, मार निकले हे सिंदूरागढ़ जाए बर। हाँ। आधा बीच में पहुंचे रहिस, ओकर खाना सिरा गे। सिरा गे भैया। अउ रस्ता लंबा हे। हाँ। खाना खतम, अउ खाना बनाने वाला नहीं हे। नहीं हे। अब भीमसेन तो पहुंच गे रहे पहिली के। हाँ। पांडव मन पहुंचिस ओकर ले पहिली भीमसेन पहुंच गे रहे। पहुंच गे। खाना बनाए के पारी आहे। भीम कहे, मैं लागों का जी बनाए बर? ए रे। धर्मराज कहे, भाई ते आगे हस। हाँ। भैया मैं कहे रहेंव, मैं तुहर ले पहिली पहुंच जाहूं। पहिली पहुंच जाहूं, मैं जानत रथों।